चलते चलते हम कहाँ आ गए, हमको कोई मालूम ही नहीं है। लगता है कि तुम अंधा है। अंधा है? हम दोनों ही आंख से देख रहे हैं। अच्छा, तो कहाँ जाना है तुमको? हमें विक्रमपुर शहर जाना है। विक्रमपुर शहर? जी। साला यही है विक्रमपुर शहर। है, सुनिए, यही विक्रमपुर शहर है। किसके यहाँ जाना है? राजा विक्रम सिंह के दरबार में। तुम सही ठिकाने पे आ चुके हो। यही है राजा विक्रम सिंह का राज दरबार। बाप रे बाप, देखिए विक्रमपुर शहर का राज दरबार देखिए। क्या दरबार देखे? इसका डिजाइन देखिए। डिजाइन क्या देखेगा? पिलर नंबर, बीम नंबर बांस। अच्छा। और ढलाई नंबर समेना तिरपाल। ओ तो पिलर नंबर, बीम नंबर हेलो। बांस। हो जगह ना बांग ढिलो चपाक ना। ए, हाँ। जिसको तुम बोलता है पिलर नंबर, बीम नंबर बांस, ये स्प्रिंग पे सेट है। अच्छा। समय आने पे लगाया जाता है और समय खत्म होने के बाद खोल दिया जाता है। अच्छा, तो ये बताइए, इतना सुंदर जो दरबार है, इस दरबार में कोई दरबारी नहीं है जी? तब बिना दरबार ये क्या है रे? हाँ। आवाज लगाओ या आएगा। आवाज लगाएंगे तो आ जाएगा। ठीक है, हम अभी आवाजे से बुला लेते हैं। बुलाओ। है इस दरबार में कोई दरबारी हाय हो? मैं तुम देखो तनटा के बच्चा हमरा कहै छै के हाय रे। देखिए, इस गांव का यही रीति रिवाज है, कर कुटुंब को रेबे करता है। देखिए। देखना साला, बकरी उकड़ी मत खोलना, तेरी जात को पैदा मारो। बाप रे बाप, हो बाबू हैं? हम ए बर काबू, हम चोर खानदान के बच्चा छियै। हाँ, बोलो, साँझ से लिए एकोटा पापड़ो चोरा खेले छियै नहीं ना? और लोग टूसा तोड़ले छियै? एकोटा केकरो पपीतो तोड़लियै? कौन है तुम? I am बरतुहार। बरतुहार? घर देखिया। घर देखिया। भात खाऊ का अगुआ। साला इतना इतना जो बोल रहा है, हमको दिखाई तो सिर्फ एक ही दे रहा है, और सब कहाँ है? तीन आदमी रसुन खेत में झरा फिर रहा है। अच्छा। चारों आदमी हम ही है। ओ तो चारों आदमी तुम ही है? जी। लेकिन सलाम, ये खिड़की से क्या देख रहे हैं रे? की देख जरा। तोरा मुंह केनो लागे छो रे? हमरो मुंह? कौन ईश्वर बनेल को रे? बाप रे, हमरो मुंह विश्वकर्मा माय बनीने छे। ए, विश्वकर्मा माय नहीं होता है। तब? विश्वकर्मा बाबा। अच्छा। तुम्हारा मुंह लगता है चौरचंडा माँ की छाछी जैसा। हाँ रे, हाँ, जोड़े बटेर रे, हमरो मुंह लागे छे चौरचंडा माय के छाछी रंग के। हाँ। जो मायो के यहाँ हाथ उठेतो, कहने उठे तो हमरे रंग के बेटा होतो। तोरा छोची में ढेलो मारो। है, वहां से हुलकिए मत, यहाँ आइए, यहाँ इधर आइए। अरे बेटा। देखिए, वहां कहाँ जा रहे हैं? इधर आइए ना। हो कैसा आदमी है? ए, उधर उधर किसको आवाज लगा रहे हैं? हमें कहलियो तो वही गली लेके। गली लेके रास्ता है इधर। हाँ। उधर कहाँ से आएंगे? अच्छा, हमको अच्छा। पूछिए। ये बताओ कि कहाँ से आया है और कौन है तुम? हम विक्रमपुर शहर आए हैं उत्तमपुर शहर से। I am बरतुहार, घर देखिया, भतखौ का अगुआ। क्या तुम भी महामंत्री है? तब की मंत्री का बेटा है। ओ तो मंत्री है? जी। अच्छा। तो तो मैं बताओ यहाँ पे किस उद्देश्य से आया है? लड़की की खोज में आया हूँ। मुझे पता चला इस दरबार में एकलौती एक राजकुमारी है। लड़की देखने के लिए आया है? तब एक लड़का देखे ले। सलाम, तो सोचे लड़का देखने के लिए आया है। टेबो टेबो सोचने होते, ये जो करबा के 4-5 ठो बहिन होते। हमें तो कल ये लगनो में व्यस्त। क्या भाषा रहा? क्या भाई? हाँ। तीन तीन भाई है। ये तीनों? हाँ। अब वो 2 ठो पेट फुल्ला, एगो मुरझुल्ला केच को। वो तो लड़का का दादा है। या देखे छे ओकरा निशाना, सोचे छे कि 5 गो बहिन होते, पांचो भाई एक के मरवा पर घींची लेबे। साला ये सटा सटा का नंबर देखो। हट, नंबर रख। ओ नंबर जना एना ओना करे छो, नंबरो एना एना करे छो। राखो ना। सुनिए। हाँ। हम लड़का देखने नहीं, लड़की देखने आए हैं। वो तो लड़की देखने के लिए आया है। अगर इस दरबार में लड़की है तो जल्दी लड़की को बुलाइए, लेकिन लड़की को बुलाने से पहले मेरा इज्जत कीजिए। इज्जत? हाँ। इज्जत क्या करेंगे? एगो बीड़ी पिलाइए। साला बीड़ी धरने के लिए दिया है, तुमको पिला देंगे? सिगरेट है? सिगरेट? सिगरेट? हाँ। ये रात्रि के मौसम में कहाँ से लाएंगे सिगरेट? सब बात को छोड़िए, एक पैक थर्रा मिलेगा? बताइए। कर कुटुंब को इज्जत कीजिए ना। अरे थर्रा उर्रा यहाँ पे नहीं चलता है। अगर नहीं चलता है तो सब बात को छोड़िए, हम्म। मेरे लिए कुर्सी लगाइए। कुर्सी? हाँ। साला तुम कोई पौना है, तुम्हारे लिए कुर्सी लगाएंगे रे? देखिए बड़काबू, पहुने ना ना है, कर कुटुंब तो है ना बरतुहार। हाँ। ओ तू बर्तवार है। एगो सारूच के, एगो सारू बाबूच के। हाँ, सब बापू तेलो चिमिली बरतुहारी देखेला की बड़काबू है। देखो तो कन्या तोरा धोती खोली के इंग्लिश पैंट पिन्हेला। अच्छा तू बर्तवार है? हाँ। बर्तवार के लिए बेटा 3 नंबर। हो ना। नहीं बैठबो। काहे? है ओ छरवा पुर पुर करे छो। पुर पुर? हाँ। अरे बैठ जाओ। मारबो मुंहम की फक फक ये रिम दांती लागतो। ए सारा मारेगा मुंह में, फक फक यही में दफी कैसे लगेगा रे? तो बैठे छी रोना कथिर करे छे? बैठो ना, बैठ। अरे बैठो ने, अरे बैठो, अरे बैठो ने। खुट्टा पोय फिनो पोय। ए, साला चौकी सर आएगा। इधर सुनो, दरबार में पोए पू नहीं। हमें ना हो बाबू, जे करते होते पुर पुर आ जाए यारू। अच्छा तो इधर सुनो। हाँ, अब तो हम बैठिए गए। बैठ गया। सब बात को छोड़ो। छोड़ दिए। सबसे पहले मेरे लिए एक बोरा पलक चावल बनवा दो। एक बोरा? हाँ, एक बोरा। अच्छा। और आधा बोरा केला का दाल। ए कलाई का दाल बोलो। कलाई का दाल। हाँ। लमका बैगन का भरता हो जाए। नमका, अच्छा और? थोड़ा करेला 4-5 को भुंजवा देना। सुनिए फरमाइश। अच्छा करेला और? परवल का भुजिया हो जाए। परवल का भुजिया। हाँ, 4-5 को पापड़ छनवा देना। ननोज जिंदगी में खाना છે। ठीक है, लड़की को बुलाइए। हाँ। लड़की को देखेंगे, सुनेंगे, पसंद करेंगे। अच्छा लड़की को बुला रहे हैं। हाँ। शांति से बैठ जाओ। बैठ ले चेरा। उधर उठ के बैठो। उड़ू उड़ू उड़ू। अरे ठीक। जल्दी बुलाओ। तेलियो गया बाजा बहेलियो। अपनों के माँ से बहिनी, अपनों के माँ हल से बहिनिया। आज अभी हगे अपनों के माँ हल मेरा। प्रणाम मंत्री भैया। खुशरुबान। क्या बात है, हेलो। आज अपने राज दरबार में एक बर्तवार साहब हैं तुम्हें देखने के लिए। अच्छा। तुम सब साइड में खड़ी हो जाओ और जो बर्तवार साहब सवाल करेंगे उसका ठीक ठीक जवाब देना। ठीक है। बर्तवार।